हे गे बड़की माय। हाँ। एना ही छोड़ी किया करे छै? आगे। गे बड़की माय। हे, क्या भिक्षा घुरने ली? ई ई एना एना करे रे जोगी बाबा के नहीं लेलकै। हेगे। कहलियै ना चला बड़की माय के कहबो, कहै छै बड़कियो माय के कुटबो तोरो कुटबो। बता गे। हेगे। एने। हाँ बड़की माँ। हाँ। तोरा कते भेजलियो रहे? भीख दारी हो बड़की माँ। हाँ। कल के तोरा हाथ से हे गे। आगे। भीख दे रही हो नहीं लेलको बड़की। और ये आप है संतोष कुमार के पुत्र लवनी कुमार घर मखमा शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 55 रुपए से पुरस्कार भेजी हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, सिर में समय होंगे। आगे। तोरा कते भेजलियो रहे? हाँ। हे गे माँ। आगे। गेहे बड़की माय। हाँ रे। जहिया से जन्मली अइये टा नेक काम करी। आगे। तोरा भिक्षा हे दे गे भेजलियो रहे? सुनी ने गे। की रे? जेहन चीज पकड़ ली तो नागिन के तरह नाच करते। आगे। तोरा कते भेजलियो रहे गे? आगे। कते कहलियो तोरा जाने? हाँ? कते कहलियो रहे? आगे। आगे। आगे रुक, आगे, आगे। ओए, हम सिखबै छियौ। आगे रुक, पहले का पूछा दे। और ये आप हैं ऋषभ कुमार घर गणेश स्थान शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सभा देंगे माँ सरस्वती। बताबो। हेगे। हेगे। बताबो। हेगे रुक। हेगे। अगे ए किया ना धर फरबै जन्मै ला धर पैर हो गए। क्या तू ना करे छी? हम मारै छियौ। तोरो बदमाशी। ए गे ई एना किया कर जो केना जन्मले रहोगता आई छौ। ई उल्टे जन्मले रे। हेगे। हे गे। हेगे हे। ए, हेगे। ए, कत भेजलियो तोरा? एना हम आगे। मारै छी कि देह के तानै छी? कत भेजलियो हेगे? आगे। हा की कहै छी के? एना मार। केना? हे देखी। 1 2 एतय एतय ने। एतय हम देखा दै छी। छथनी या ने ते। हेगे। हे अमर काबा। हेगे हे। हे अमर काबा। ए बड़का बा छोड़ दो। ना मारी। तोरा कत भेजलियो ना रहे? मारी, बड़की माय के छोड़ दो। आगे। कत भेजलियो रहे गे? एके भाग ना के मार तो बड़का बागे। ए बे। हेगे। तोरा भेजलियो रहे कत के? हेगे उठ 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 हेगे। ओते के कत घुसल दै छी के? आगे। हे देख कना ससरै छै, हे देख। हे रे बाप। हे गे। ओने कत छी? ओने जाइ छी कत के? कत छी के? हाँ? हेगे। हेगे देखबे तू। तोरा जे नहीं कुछो कहलियो तो तोहर मन ठकने छौ। हे गे बड़की माँ। कना गेलही गे? जा छियो लाइन छुबि लेबो बड़की माँ। हेगे हेगे एने आ हेगे। हेगे ने मारबो त या हेगे। सुशील। हेगे हे। हे गे हे बके गेलो गे ए हो पा। हे गे, हे गे हे गे हे गे ए बा छुप दलको गे। हे रे हे कोढ़िया तू कथी रे बाप बाप कर छी रे? हे गे हे गे हे गे करते रहिए छी। ए बला के चमोर गेले। ए बे ए बे ए गे देखना भी गे भागल। भए गेलो रे, आबू नहीं बचतो, आधा करंट लागि गेलो यो। ए बगे, हे बगे, बोला ही जगह हे बगे। एक बार की my. Hello hello. ए बगे, आबो बोला हे बच्चो, हे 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 बच्चा, हे बोल ही ने के। एगे एने या, एने या ने के। ए बे डूब जेते लागे छै पोखरि में। ए रे तोरे बिगाड़ी छोड़िया छै, बुझली ने? ए गे बलवा तार बगले पकड़। ए एगे ना अभी गे। या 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 गे। कोने छै गे? या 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 या। एगे कोने छै गे? एने आहे गे सुलखीदा। मारबो नहीं मारबो तैया। आज से नहीं मारबी। नहीं मारबो तैया ने। एक एक गोसा चलेबी। हाँ। सोंड के तार खोल के छुब लेबो। एगे नहीं छुबिया तैया ने गे। एगे तोरा कोने छै गे? एगे बड़की my. हाँ। तोरा पहले कह रहियो जकर कोनो जगह घर देखिया लगा बियाह का के भेज फांस लगा दे। एगे एगे एने या। ना मारबो तैया ने। नहीं नहीं मारबी। एगे फुसला नहीं के मारबो। गे बड़की my. हाँ। ई खेला करी बुढ़िया। ए रे कढ़िया हे रे। हे रे तोरा ला भगवान दिल्ली पंजाब नहीं दलके जाना है छौ। एगे बड़की माय। एगे? हाँ। गार क्या दली गा? गार दे रे तू क्या हमरा खेलकड़ी करी रे? अच्छी तरह नहीं कहबो। कढ़िया ना तो। ए एने एने गे। मारबो करबी। नहीं मारबो, एने गोर लागबो तोरा एते आने। गोर ने एक बेर हमरो कहिन दादी। एगे दादा कता गेलो कुचिंग ते। एगे तोरो दादी बने के शौक छो गे। एते आने गे। नहीं मारबी। नहीं गे दाय। तोरा हको दे छियो। गे दाय अब। हे गे। हे गे दाय। अखने ना भाग जेबी रात के। एगे सुन लेगा। हे गे दाय। नहीं मार तो मैं जल्दी से आ। एने आ। नहीं मारबी। तोरा हको दे छियो। मारबी। नहीं अभी। एगे त लोग नहीं छे पकड़े वाला तोरा। देखबी? के छो पकड़े वाला? नहीं छा। एगे तोरा बगल में बड़का बा बैठल छ तू कुछ बत एकरा भेज। हे हो बड़वा हे हो। पकड़ो ना। एना क्या करे जे जाने छी? कह देलियो बुढ़वा का तोरा चाम तोड़ देतो। बुझली ने? बुढ़वा तोरे बाबा घुआबै छौ। एगे लागे बुढ़वा झटा फेंक। एगे नहीं आएगे एते आ। एते हम तोरा से एगो बात पूछै छियौ। एने आ। एते आ। एते आ। अबरी भेलो। आगे केहन रहे जोगी जी? एगे। हाँ। ई भेलै छोटका दियोर एकर बुढ़वा चढ़ेबे। ए या। हे ने सुन ने। हेते आ, हेते आ। ई दियोर छियौ ने गे। हाँ गे। एगे। ए उ छियौ दादा। चिन्ही ने। हाँ बड़की माय। एगे केहन रहे जोगी जी? बड़की माय हे गे। हाँ। जोगी के सूरत कहल नहीं जाय छौ। सुनने जाय की कहै छौ? आब रे। जोगी के सूरत दुतिया के चांद समान लागे रो। हे रे एकरा की करिए रे? एकरा एकरा अशोक बाबू। सुनही ने कहै छौ। एकरा बड़का बुआ लगा के फांसी लगवा दे। आगे सूरत आर बुझे लागली। आगे बड़की माँ। अशोक बाबू। आगे जोगी के सूरतिया दिल जीत ले लको। ए बाबे। आब हम की करबै हे गे? ए हो अशोक बाबू, पकड़ा न हो हे। हे ई मोटका धर फराल फुरे छै ओने सोने। पकड़ै किया नहि छै हाँ? हे गे तू नहि- अले बेकल को गे पर की माँ। आगे बार की माँ जोगी के सूरतिया दिल जीत ले लको। ले बेकल को गे बार की माँ। आगे बर की माँ, आगे जोगी के सूरतिया मन मोहि ले लको। सुनने जाए की कहे छो? ले बेकल को गे ए। हे गे, हे हो हाँ। कोई पकड़े वाला नहीं छ। हे ई मोटका ते आबि के बड़ लुद से ना बैठल रही। एक बार के एक बेर कहै छै ठेंगार के एकरा पकड़ ए न हो। बे, पकड़ लको जो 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 जो। पकड़ लेही, पकड़ तकरा कनिटा। हे गे, एने आ ने। एक जल्दी से जो नहीं तो जोगी भाग जेतो बर की माँ। ला भिक्षा ला। अहेने सुन ले, आइ जे कोटा डेरा के काम रहि गेलौ त तोरा हम देखा छी, आबै छी दुआर। ठीक छे जो। हे गे, भिक्षा ला। आइए। आइए आप हैं ओम और रियांश जो कि तिलकोरा फेकन यादव के पोता है, तिलकोरा के वासी हैं। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धासी शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत का पार होंगे, शेर में सब देंगे माँ सरस्वती। बुढ़िया के हे चललै गे ने। बड़ा जतन से अहो खेल रही है, धूप रही है, रोपरिए मंडी में धान। हे, हे। मन मन विचार रही है। अब मन मन विचार रही है। हम हूँ करबै दान। बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम। बाबा हो राज तिल कर दाम में। हे खेल रही आई, धूप रही आई, काट रही आई धान। बम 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 बम। मन मन विचार रही है, मन मन विचार रही है, हम हूँ कर मैदान। बोलो भैया राम राम। राम राम सीता राम। बाबा हो विराजे यह राम में। राम राम सीता राम। बाबा हो विराजे यह राम में। राम राम सीता राम। बाबा हो विराजे यह राम में। राम राम सीता राम। बाबा हो विराजे यह ए? हे गे, तू जब भी डेरा के काम क्या करा के भी। हे श्रोता समाज, आ एकरा भेजलियै जोगी जी के भिक्षा दै रहे आ भिक्षा घुरे नहि चलि एलै। बुढ़िया के चललै गेने, आज दिन चललै नहे मार रहनिया अपना दुआरिया हे। बूढ़ी आगे रवरालने आजू चललै ने हो मारलिया या पानो दुआ आहो ने। बुढ़िया के रवरालने आज दिन चललै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। जोगी जी। हाँ माता जी। बेटा भिक्षा भेज दे ले हो क्या ने बेटा? हे माता जी, अपने के बाल बच्चा सब ततना हमरा तंग करलकै जे गप छोड़ दियो। की भेले जोगी जी? हे माता जी, की भेलै पूछे वाला बात छा। की भेले बेटा? माता जी कोई अपने के बाल बच्चा एने खींचे कोई ओने खींचे। बोलू जोगी आबै छै तऽ अहाँके गाँव अहिना करै छै सबटा की? जोगी जी। हाँ माता जी। की करबै, संसार के बाल बच्चा के नियम बड़ा खराब भए गेलै बेटा। ई नहि कहै छै जे हमर नोरी के बाद नियम खराब भए गेलै, ई अपना आपके बचबै कते छै बुढ़िया। माता जी। हाँ बेटा। आपने भिक्षा दे लिया? हाँ बेटा। तो दियो माता जी हे भिक्षा। जोगी जी। हाँ माता जी। एना आबो बेटा। हाँ माता जी। हे हो जोगी जी। हाँ हाँ। बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा। हे माता जी। हाँ जोगी जी। अपन लिखल रहती है ना माता जी तो दोनों हाथ पीट लेती है। देवदाता धर्मराज बाबा के लिखल छे तो और जोगी ये तो बने न पड़ता है। आप हैं प्रिंस कुमार, शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत का पार होंगे। शेर में सभा देंगे मां सरस्वती। माता जी। दानी बाबू के मनसा दो ना पूरा ए भगवती माँ। दानी के मनसा दियो ना पूरा ए सरस्वती माँ। हे भगवती माँ, हे सरस्वती माँ, हे भगवती माँ। सरस्वती माँ, हे भगवती माँ, हे बागिन माँ। दानी के दानी बाबू के मनसा दियो ना पूरा हे सरस्वती माँ। दानी के मनसा दियो ना पूरा हे सरस्वती माँ। हे दानी के मनसा दियो ना पूरा हे सरस्वती माँ। दानी के मनसा दियो ना पूरा हे सरस्वती माँ। दानी बाबू के मनसा दियो ना पूरा हे भगवती। हे जोगी जी। हाँ माता जी। जोगी जी। हाँ माता जी। बड़ा कम उम्र में जोगी बन गेलिए बेटा। कहलू तो माता जी अपन लिखल रहती है तो दोनों हाथ से मेट लेती है। जोगी जी। हाँ माता जी। एहि संसार में अगर बेटा केकरो बेटा के देखै छियै बाबू आहा। तो बेटा हे हो हमरो बेटा के याद आबि जाइ छै बाबू। हे हो तोहरे ऊ मरमन जोगिया। बेटा हमारो के देह लई। बेटा गेलै हो किंदुरी हो माना बनवास। विधनाली खलकान माता राम नटलो जैबे कारई किया है माता या तो पिता नाली खलक है माता नटलो न जाय आई जाइने होया। ए हो तोहरा जे देख के न जोगिया। बेटा यादा परिये हो गेलै ने। गेलै बेटा हो टोपी हो पुराना नागार में। कुछो नहीं छे, सब आदमी बैठियो। आहो बेटा के सब आदमी लौट जाओ। रणमान जोगिया। राजा न माता जी बेटा से बांधा बेकारी है पानी राज माता अपनो लागा के माँ। ए, जोगी जी। हाँ माता जी। बेटा, तोरे उम्र में बाबा धर्मराज हमरो बेटा के विपद दे देलके रहे बाबू। माता। बाबू। हाँ माता जी। कौन एहन कारण भेले बेटा, अपने जोगी बन गेलिए? हे माता जी। हाँ बेटा। कोनो कारण एहन नहीं भेलै से हम जोगी बनि गेलियै। हे हो।